کوہستانی زندگانی کا قتل، کوہستانی زندگانی کا قتل، رات کی رانی ستاروں کا قتل، واہ واہ کوہستانی زندگانی کا قتل، رات کی رانی ستاروں کا قتل، ہم نے دیکھا کہ ہوا خاموش تھی، موکی گجرو اور فضا نہا گنا، ہم نے دیکھا کہ ہوا خاموش تھی، موکی گجرو اور فضا نہا کنا، سب پہاڑی سلسلے مرجھا گئے اور سویرے خوف سے بھی چھپ گئے، سب پہاڑی سلسلے مرجھا گئے اور سویرے خوف سے بھی چھپ گئے، چاند بھی رویا بہت اس سوگ پر، ہر طرف گریا میں دیکھا آسمان، چاند بھی رویا بہت اس سوگ پر، ہر طرف گریا میں دیکھا آسمان، مقتول بیٹوں پہ صفورہ رو پڑی، آنسوؤں میں ڈھل گئی سونگل کی دھرتی، مقتول بیٹوں پہ صفورہ رو پڑی، آنسوؤں میں ڈھل گئی سونگل کی دھرتی، اور چھپ گئے سب دیوتا قانون کے راستے، سب راستے بھی کھو گئے، اور چھپ گئے سب دیوتا قانون کے راستے، سب راستے بھی کھو گئے، ریاستی انصاف کو یوں دیکھ کر بانسری اور چنگ کے احتجاج میں سسکیوں میں کھو گئی ماؤں کی آنکھیں، بانسری اور چنگ کے احتجاج میں سسکیوں میں کھو گئی ماؤں کی آنکھیں، کوہستانی سارے بچے رو پڑے، قتل کوہستان پہ سارے پرندے اور سوگ میں انسان کے ہمراہ جاندار، قتل کوہستان پہ سارے پرندے اور سوگ میں انسان کے ہمراہ جاندار، رو رہے تھے غم میں سارے زار زار، ہاں مگر ایک نئی تاریخ لکھی جا رہی تھی، ہاں مگر ایک نئی تاریخ لکھی جا رہی تھی، قید میں پنہا بنے ماحول کو نوجوانوں کی لہو کا نظر دے کر، قید میں پنہا بنے ماحول کو نوجوانوں کے لہو کا نظر دے کر، ایک نئی تاریخ لکھی جا رہی تھی، ایک نئی تاریخ لکھی جا رہی تھی، ایک نئی تاریخ لکھی جا رہی تھی۔ کیا ظلم ہے کہ پاس رہ کر بھی ساتھ نہیں وہ میرے، ستم یہ کہ پہلو میں رہ کر بھی پاس نہیں میں اس کے، جبر یہ کہ جدائی کا تصور تک نہیں، سبھی تو ہوئے پھر مظلوم یہاں یہ ظلم ڈھا کون رہا ہے، سبھی تو ہوئے پھر مظلوم یہاں یہ ظلم ڈھا کون رہا ہے، یہاں ہاتھ بکتے ہیں کان بھی بکتے ہیں، بکتی ہیں یہاں ہاتھ بکتے ہیں، مہربانی، یہاں ہاتھ بکتے ہیں کان بھی بکتے ہیں، بکتی ہیں یہاں آنکھیں، یہاں تک کہ ضمیر بکتے ہیں، سبھی تو ہوئے پھر بیچنے والے یہ خرید کون رہا ہے، سبھی تو ہوئے پھر بیچنے والے یہ خرید کون رہا ہے، کسی کا ٹوٹا ہوا گھر بھی نہ بکھرے خدا کرے، کسی کا ٹوٹا ہوا گھر بھی نہ بکھرے خدا کرے، خدا کرے کہ کبھی رشتوں میں انبن نہ ہو، سبھی تو ہوئے پھر تقریباً خدائی کے دعوے دار، یہ برائی پھیلا کون رہا ہے، تمہاری پیٹھ پیچھے بہت بکی میں نے گالیاں تمہیں، غالباً تمہاری پیٹھ پیچھے بہت بکی میں نے گالیاں تمہیں، غالباً تم نے بھی کوئی کسر نہ چھوڑی ہوگی، پر دونوں ہی نہیں ہے احمد، پھر یہ منافقت کر کون رہا ہے، سننے والے سب بہرے، دیکھنے والے سب اندھے، بولنے والے تو ہیں ہی گونگے، سننے والے سب بہرے، دیکھنے والے سب اندھے، بولنے والے تو ہیں ہی گونگے، پھر یہ صدا لگا کون رہا ہے، کہیں یہ تم تو نہیں نبھائے جا رہے سبھی کردار، کہیں یہ تم تو نہیں نبھائے جا رہے سبھی کردار، کبھی ظالم کبھی منافق، کبھی صداگر کبھی خریدار، نہیں یہ میں نہیں ہوں میں تم ہی تو ہوں، پھر یہ سوال پوچھ کون رہا، انی سنساری اکیڈمی پارا मां सभिनी दोस्तनि जो निहायत ई शुक्रगुज़ार आहियां जंहिं असांजे अङण ते आया ऐं असांखे मान ॾिनो। तव्हां सभिनी दोस्तनि जी लख लख थोरा।
हिक समुंडवा वाह सोह हिक समुंडवा साहिल जो पतो को कोने दिल लुड़ी वैया दिल लुड़ी वैया हाणे दिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा साहिल जो पतो को कोने दिल लुड़ी वैया दिल लुड़ी वैया हाणे दिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा केर आहे जो करे वियो आकतुल जज़्बन जो केर आहे जो करे वियो आकतुल जज़्बन जो रोज़ ॻोल्हियां थो मां रोज़ ॻोल्हियां थो मां कातिल जो पतो को कोने रोज़ ॻोल्हियां थो मां कातिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा ऐं अहिड़े हैरास में जीवन जो सफ़र थो गुज़रे अहिड़े हैरास में जीवन जो सफ़र थो गुज़रे ज़िंदगी सां ॾियां कीअं ज़िंदगी सां ॾियां कीअं पल जो पतो को कोने ज़िंदगी सां ॾियां कीअं पल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा शेर बोले तवज्जो खोड़ राहुन में निगाहूं थे मिलियो मोहण लए खोड़ राहुन में निगाहूं थे मिलियो मोहण लए मन जे महबूब के मन जे महबूब के मंजिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा साहिल जो पतो को कोने दिल लुड़ी वैया हाणे दिल लुड़ी वैया हाणे दिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा आओ हाणे तुम बशीर सां खुदारा आओ हाणे तुम बशीर सां खुदारा दिल जी रफ़्तार दिल जी रफ़्तार हलचल जो पतो कोने दिल जी रफ़्तार हलचल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा साहिल जो पतो को कोने दिल लुड़ी वैया हाणे दिल लुड़ी वैया हाणे दिल जो पतो को कोने सोह हिक समुंडवा हड़ में जेको हाज़ुर साईं हड़ में जेको हाज़ुर साईं सिप सिप पंहिंजो गोहर साईं हड़ में जेको हाज़ुर साईं सिप सिप पंहिंजो गोहर साईं वेसर सांबर हिक ई हड़ में वेसर सांबर हिक ई हड़ में पीड़ा पिन जो महवर साईं हड़ में जेको हाज़ुर साईं सिप सिप पंहिंजो गोहर साईं नक सां नक जी सूंह निशांबर
नक सां नक जी सूंहं निशांबर, नक सां नक जी सूंहं निशांबर, धातु कोन्हे ज़ेवर साईं। नक सां नक जी सूंहं निशांबर, धातु कोन्हे ज़ेवर साईं। कॾहिं न विसरे छा बि थिए, कॾहिं न विसरे छा बि थिए, प्यार जो पहिरियों भाकुर साईं। कॾहिं न विसरे छा बि थिए, प्यार जो पहिरियों भाकुर साईं। पारसा कहिड़ो जंहिंजे हथ में, पारसा कहिड़ो जंहिंजे हथ में, इल्ज़ामनि जो निश्तर साईं। पारसा कहिड़ो जंहिंजे हथ में, इल्ज़ामनि जो निश्तर साईं। अॼु रक्स ॿुधे को मंद पीए, अॼु रक्स ॿुधे को मंद पीए, काल कुले ते बिस्तर साईं। अॼु रक्स ॿुधे को मंद पीए, काल कुले ते बिस्तर साईं। जो अरबस्तान जी हालतुनि जे हवाले सां इशारो आहे त अॼु रक्स ॿुधे को मंद पीए, काल कुले ते बिस्तर साईं। चालू सिको ई बर्पा करे थो, चालू सिको ई बर्पा करे थो, महशर खां अॻु महशर साईं। चालू सिको ई बर्पा करे थो, महशर खां अॻु महशर साईं। माण्हू छॾे जंहिं माया वरती, माण्हू जहिड़ो जोकर साईं। हड़ में जेको हाज़ुर साईं, सिप सिप पंहिंजो गोहर साईं। घणियूं ॻाल्हियूं पहिरीं आहिनि लिकाए, छा लिकाया मां। जॾहिं मालूम सभु तोखे, जॾहिं मालूम सभु तोखे, ॿुधाए छा ॿुधाया मां। कॾहिं तक़दीर बणिजी थो, कॾहिं तदबीर बणिजी थो, अजब तस्वीर बणिजी थो, सजाए छा सजाया मां। अजब तस्वीर बणिजी थो, सजाए छा सजाया मां। कॾहिं हथड़ा वधाई थो, कॾहिं तरता धिकारी थो, कॾहिं हथड़ा वधाई थो, कॾहिं तरता धिकारी थो। अलाए छा त चाहीं थो, अलाए छा त चाहीं थो, पुछाए छा पुछाया मां। अञा तूं आसमाननि में लिकल आं कंहिं कशाउनि में, अञा तूं आसमाननि में लिकल आं कंहिं कशाउनि में। सवे परदनि में आई तूं, हटाए छा हटाया मां। वसन बादल तजल थल में, वसे जा माक पन पन में। वसन बादल तजल थल में, वसे जा माक पन पन में। इहे सभु नीर मुंहिंजाई, इहे सभु नीर मुंहिंजाई, वहाए छा वहाया मां। जलाया याद जूं बेड़ियूं, मगर मुमकिन किथे आहे। जलाया याद जूं बेड़ियूं, मगर मुमकिन किथे आहे। असासो कुल इहो आहे, असासो कुल इहो आहे, विञाए छा विञाया मां। आख़िरी बंदा ते उम्र जा काफ़िला काॾे वधिया, अॻिते वया काॾे। उम्र जा काफ़िला काॾे वधिया, अॻिते वया काॾे। ॾिठल चेहरा वया गुम थी, ॾिठल चेहरा वया गुम थी, भुलाए
छा बुलाया मां जॾहिं मालूम सभु तोखे, जॾहिं मालूम सभु तोखे ॿुधाए छा ॿुधाया मां। तुंहिंजे यादुनि में ज़िंदगी आहे, वाह सर वाह। तुंहिंजे यादुनि में ज़िंदगी आहे, तुंहिंजी ॻोल्हा में बंदगी आहे, वाह मुर्शिद वाह। तुंहिंजे यादुनि में ज़िंदगी आहे, तुंहिंजी ॻोल्हा में बंदगी आहे। दिल कयो अॼु बि शाम यादि तोखे, दिल कयो अॼु बि शाम यादि तोखे, हर घड़ी शाम सुरमई आहे। हर घड़ी शाम सुरमई आहे। नूर मुंहिंजे जी रोशनी तूं आ, नूर मुंहिंजे जी रोशनी तूं आ, प्यार मुंहिंजे जो पारस तूं आ। यादि तुंहिंजी ऐं तात तुंहिंजी पहिरीं, हर घड़ी कोन को उल्को आहे। यादि तुंहिंजी ऐं तात तुंहिंजी पहिरीं, हर घड़ी कोन को उल्को आहे। हा वरी तूं कॾहिं ईंदे मूं वटि, हा वरी तूं कॾहिं ईंदे मूं वटि, मुंहिंजे मन जो उजड़ियल उजड़ियल आहे। दिल जो तोसां हिरी मिरी वई आ, दिल जो तोसां हिरी मिरी वई आ, केतिरो दिल खे अञा तो साड़ींदे। हिजर जी राति जो खुटे नथी पूनम, हिजर जी राति जो खुटे नथी पूनम, विसल जी हर घड़ी तमाम कंदे। तुंहिंजे यादुनि में ज़िंदगी आहे, तुंहिंजी ॻोल्हा में बंदगी आहे। नसरी नज़म आहे, प्यार जो प्रीतम आ, हर रूप जी सुंदरता आ, ऐं मुंहिंजो मन उन ई सुंदरता सां वासिजी वियो आ। घणी देरि थी वई आ चंड ऐं चांडोखी खे ॾिसंदे, पहिरीं तुंहिंजे पार अचण जी कंहिंखे कहिड़ी ॼाण, मूंखे कहिड़ो दर्द। सारो लोक सुतो पियो आ, निंड जी देवी राति खे जो आंदो वियो आ। सारो लोक सांत में हूंदे, पंहिंजे पंहिंजे शोर सां गॾु, तन जे कुल जग में हिकु साह खणंदड़ जीअ, कंहिंजे ख़ातिर राति जी सांत में, अकेलाइनि जे ॾींहंनि ऐं रातिनि में पंहिंजो पाण खे रीझाए पियो। दिल चवे थी प्यार जा गीत लिखां, दिल चवे थी प्यार जा गीत लिखां, प्रीत जी सुहिणी सुगंध खे जग ते पहुचायां। तोखे ई पोसारियां, तोखे ई चाहियां, तोखे ई पूॼां, जियां बि तुंहिंजे लाइ, मरां बि तुंहिंजे कारण। ए मुंहिंजा रब ऐं काइनात जा रब, पर हिकिड़ी पारत हुजई, प्यार जी पारत हुजई, जनम जनम जे ॾिण ताईं ऐं धरतीअ जे अंत ताईं। बसि तुंहिंजो प्यार खपे ऐं तुंहिंजो चाह खपे, मुंहिंजी सुहिणी सिंधड़ीअ लाइ, मुंहिंजी धरती माता लाइ, मुंहिंजे यकीन लाइ, मुंहिंजे धर्म लाइ, मुंहिंजी प्यारी सर्दीअ लाइ ऐं मुंहिंजी माता लाइ। दिल चवे थी प्यार जा गीत लिखां। महिरबानी। तो पुछो आहे विसारे न सघियो आहीं छा, तो पुछो आहे विसारे न सघियो आहीं छा, तो बि त विसारियो न आहे। तो पुछो आहे विसारे न सघियो आहीं छा, तो बि त विसारियो न आहे। जीअं कंहिं चेन सिमो करजे सिगरेट मां सिगरेट पियो दुखंदो आहे, जीअं कंहिं चेन सिमो करजे सिगरेट मां सिगरेट पियो दुखंदो आहे, ते तुंहिंजे यादि मां बि यादि पई दुखंदी आहे। ते तुंहिंजे यादि मां बि यादि पई दुखंदी आहे। तो लिखियो आहे विसारे न सघियो आहीं छा, तो बि त विसारियो न आहे। मरी वेंदुसि तो ते मरंदो केरु, मां मरी वेंदुसि तो ते मरंदो केरु, मां मरी वेंदुसि तो ते मरंदो केरु, तुंहिंजे नाले जे पुठियां पोइ जीअंदो केरु। मां मरी वेंदुसि तो ते मरंदो केरु, मां मरी वेंदुसि तो ते मरंदो केरु, तुंहिंजे नाले जे पुठियां पोइ जीअंदो केरु। हा परो की मंद आहे मट में, हा परो की मंद आहे मट में, भाग वारो अॼु असां वटि ईंदो केरु। हा परो की मंद आहे मट में, भाग वारो अॼु असां वटि ईंदो केरु। थी मतारनि खे प्यारी प्यार मां, थी मतारनि खे प्यारी प्यार मां, तुंहिंजे चरणनि मां अने को वठंदो केरु।
रोज़ उभरंदड़ सिज जो रोज़ उभरंदड़ सिज जो थी रोज़ उभरंदड़ सिज जो जे थींदे यार चंड जे को रोशनी खे हणंदो केरु वाह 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 रोज़ उभरंदड़ सिज जो जे थींदे यार वाह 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 चंड जे को रोशनी खे हणंदो केरु वाह यार वाह कमाल है सटरा रोज़ उभरंदड़ सिज जो जे थींदे यार चंड जे को रोशनी खे हणंदो केरु तूं मिली कोन थी वाइदो करे तूं मिली कोन थी वाइदो करे भरवसो तोते भला को कंदो केरु वाह वाह त न कंहिं मसलक जो मां कायल न को सूफ़ी सदायां थो वाह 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 न कंहिं मसलक जो मां कायल न को सूफ़ी सदायां थो न को मोमिन न को हिंदू फ़क़ति माण्हू सदायां थो न कंहिं मसलक जो मां कायल न को सूफ़ी सदायां थो न को मोमिन न को हिंदू फ़क़ति माण्हू सदायां थो अचानक मां छेड़ियूं पाए कयां थो रक्स रूमीअ जा अचानक मां पाए छेड़ियूं कयां थो रक्स रूमीअ जा छाजो मुबलिग छाजो दाना मलामत पियो करायां थो असीर इश्क मां आहियां असीर इश्क मां आहियां फ़क़ीरी बीख में वरिती असीर इश्क मां आहियां फ़क़ीरी बीख में वरिती फ़क़ति दीदार तुंहिंजे लाइ पियो ख़ुदि खे न ठाहियां थो करीं थो इश्क तूं मूंसां वरी आऊं भरी थो पियो करीं थो इश्क तूं मूंसां वरी आऊं भरी थो पियो जलन थे इश्क जो नुक्तो इहो तोखे पढ़ायां थो मुंह में हस्ती न का मस्ती अता हुन हुस्न जी आहियां मुंह में मस्ती न का हस्ती अता हुन हुस्न जी आहियां पीअ जे पार जो आबिद मोननि में मुंहुं लिकायां अंसारी एकेडमी जी असल में इहा एकेडमी में हमेशा अचण खां पोइ मूंखे इहा महसूसु थींदो आहे त जीअं मां पंहिंजे घर आहियां त असल इहा मुंहिंजो हमेशा तव्हां मूंखे इज़त ॾिनी आहे अदा इसाक़ हुजे अदा इख़लाक़ हुजे अदा आबिद हुजे इहे सभु मुंहिंजा भाइर आहिनि तव्हां सभु त तव्हांजी वॾी महिरबानी ऐं हाज़िर थी आहियां ऐं हमेशा जॾहिं बि सॾिबो त मां ईंदमि ऐं हिकिड़ी नज़्म सियालकोट जो जेको त मां हिकिड़ी नज़्म लिखी आहे उहा तव्हांजे साम्हूं पेश कंदी इस नज़्म का नाम है मां उर्दू में लिखा इस नज़्म का नाम है मांस जलने की बू पास से दूर तक सांस से सांस तक मुस्तकिल मांस जलने की बू आती है पास से दूर तक सांस से सांस तक मुस्तकिल मांस जलने की बू आती है शहर की तंग गलियों तले शहर की तंग गलियों तले पापयादा गरेबान खोले हुए तीरगी दंदनाने लगी शहर की तंग गलियों तले पापयादा गरेबान खोले हुए तीरगी दंदनाने लगी रोशनी गुमशुदा आश्ती के खुदा को कहीं ढूंढते ढूंढते थक गई वो खुदा जिसकी नामों के नाम पर हमने सौदे किए वो खुदा जिसके नामों के नाम पर हमने सौदे किए मिंबरों और फतवों से जिसके लिए खौफ बांटे गए वो खुदा जिसके नामों पर हमने सौदे किए मिंबरों और फतवों से जिसके लिए खौफ बांटे गए सब्ज जाली के साए तले रहम के रंगो आहंग तक हमने झुलसा दिए दिल के मीठे कुएं आशिकी के हंसी नाम पर जहर से भर गए दिल के मीठे कुएं आशिकी के हंसी नाम पर जहर से भर गए पास से दूर तक सांस से सांस तक मुस्तकिल मांस जलने की बू आती है मांस जलने की बू
हमारे कुछ ताजा नज़में जो मैंने अभी तक नहीं सुनाई आप सबके, तो दिल चाहता है जब इतने दिनों बाद इस नज़्म का नाम है दुहाई है। मार दिया मेरे बच्चों को, मार दिया मेरे बच्चों को एक आवाज उठाने पर, मार दिया मेरे बच्चों को मैंने कोख में सींचा था, धड़कन के पैमानों से उसकी प्यास बुझाई थी। मैंने कोख में सींचा था, धड़कन के पैमानों से उसकी प्यास बुझाई थी। आंखों में थे ख्वाब धरे, पांव पांव चलवाया था, उजली सब किरणें लेकर, उजली सब किरणें लेकर सुंदर छाती सींची थी, सूरज से गर्मी लेकर पोरों पोरों रखी थी, सूरज से गर्मी लेकर पोरों पोरों रखी थी। चीख को अपनी गूंधा था, फिर उस सांस में बोई थी। चीख को अपनी गूंधा था, फिर उस सांस में बोई थी। शौक की सब्ज हरे कोपल उसके सब्र में रखी थी। अगले पिछले खुदाओं से मैंने मन्नत मांगी थी, अगले पिछले खुदाओं से मैंने मन्नत मांगी थी। उसके पैदा होने पर मैंने भोग चढ़ाया था। दर्द की शाख तले पल पल सारा सोज उठाया था, दर्द की शाख तले पल पल सारा सोज उठाया था। फिर एक कोरे सांचे में प्यार से उसको गूंथा था, फिर एक कोरे सांचे में प्यार से उसको गूंथा था। अपने मुंह के निवालों से पेट की आग को सींचा था, अपने मुंह के निवालों से पेट की आग को सींचा था। पूरा हिज्र कमाया था, उसकी रोशन आंखों में गर्मी दिल का सौदा था। सांसों के पैमानों में सुबह की खुशबू बहती थी, सांसों के पैमानों में सुबह की खुशबू बहती थी। दिल के हब्स के ढाने को हर अंदाज में पूरा था। एक आजाद हवा का सांस उसकी सांस में पलता था। एक तामीर की ख्वाहिशी उसके सब्र में जागी थी, एक ताबीर की ख्वाहिशी उसके सब्र में जागी थी। तेरे हलवे मानो से एक रोटी ही मांगी थी, तेरे हलवे मानो से एक रोटी ही मांगी थी। मेरी ताबीरों का क्या, मेरे ख्वाब की वक़्त क्या, मेरी ताबीरों का क्या, मेरे ख्वाब की वक़्त क्या। एक आवाज उठाने पे मट्टी में ही गाड़ दिया, मार दिया मेरे बच्चों को, मार दिया मेरे बच्चों को। एक आवाज मां हिकिड़ी गज़ल ॿुधाए थी त खूटियों पर खामोशी लटकाई है। वाह वाह, खूटियों पर खामोशी लटकाई है, अलगनी पर सूखती तन्हाई है। खूटियों पर खामोशी लटकाई है, अलगनी पर सूखती तन्हाई है। चांद की उजली डली बरगद तले, चांद की उजली डली बरगद तले हिज्र के हफ्त आसमां ले आई है, हिज्र के हफ्त आसमां ले आई है। कौन से दर्दे दुरू की सरबा मोहर, कौन से दर्दे दुरू की सरबा मोहर, ड्योड़ियों पे चुपकी चिट्ठी आई है। कौन से दर्दे दुरू की सरबा मोहर, ड्योड़ियों पे चुपकी चिट्ठी आई है।
ऊंचे लंबे इन सुतूनों के तले, ऊंचे लंबे इन सुतूनों के तले डोलती ठंडी हवा सौदाई है, डोलती ठंडी हवा सौदाई है। नींद के ख्वाबी पपोटों के तले, नींद के ख्वाबी पपोटों के तले फांसी चुभती हुई पुरवाई है, फांसी चुभती हुई पुरवाई है। बिस्तरों की चादरें हैं बेशिकन, बिस्तरों की चादरें हैं बेशिकन और सिरहाने पर खड़ी जेबाई है, और सिरहाने पर खड़ी जेबाई है। खूटियों पर खामोशी लटकाई है, अलगनी पर सूखती तन्हाई। इंटरनेट स्थान की मलका, इंटरनेट स्थान की मलका या यकीनन जेको नए ज़माने जा या इंसान की तन्हाई जो सवाल तव्हांजे साम्हूं मां छा खोलियां, तव्हां वधीक खोले था सघो। इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका, इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका मखमल सी पोरों से कितने रोज बुनोगी ख्वाब की आस्था। रंग रंगीले वीर बहुटी जैसे लफ्जों की अंगनाई, रंग रंगीले वीर बहुटी जैसे लफ्जों की अंगनाई, जलती बुझती तस्वीरों की ख्वाब सराई, साबित अंगूरों के दानों जैसी इस दुनिया की होश रुबाई। तन्हाई की गागर से फिर लम्हा छलका, इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका। दूर किसी कैफे में बैठे ख्वाहिश और मोहब्बत के ये उजले साइन, दूर किसी कैफे में बैठे ख्वाहिश और मोहब्बत के ये उजले साइन। ये चलते होंठों के खत, ये हंसना रोना, सब कुछ आधा सच है। आधे सच में डूब मरोगी, गोरख धंधा बस एक पल का, इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका। चैटिंग रूम में सर्द दिलों के रश में घुटती सांसें, चैटिंग रूम में सर्द दिलों के रश में घुटती सांसें। इंसानों के चेहरे पहने जज्बे खाए रूह चबाए, इंसानों के चेहरे पहने जज्बे खाए रूह चबाए। तन्हाई के रूप रंगीले रक्स दिखाए, हरफों के बुझते अंगारे कितने दिन तक और चुनोगी। प्यास तो मांगे रास्ता जल का, इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका, इंटरनेट स्थान पे बैठी ख्वाब की मलका। मैं एक साते नम गुजीदा की खूंटी पे टांगी गई, मैं एक साते नम गुजीदा की खूंटी पे टांगी गई हूँ। खराबे की सूरत मेरी आँख के मुनकिस आईने में खड़ी यक बयक बेतका रक्स करने लगी है। खराबे की सूरत मेरी आँख के मुनकिस आईने में खड़ी यक बयक बेतका रक्स करने लगी है। सवाली किताबें जवाबी निगाहें मेरे कुतुबखाने की चुप के दहानों पे पाटी गई पे पाटी गई हैं। मेरे हम सबक नुत्क बोल तो दे कि खामोशी की कसरत से वहदत खफा है। मेरे हम सबक नुत्क बोल तो दे कि खामोशी की कसरत से वहदत खफा है। अभी सोहबते उम्र ने मेरी ताबीर के चारों कोनों भिगोए हुए थे, मगर आज तो योग से सारा सूखा पड़ा है। नहुसत की बांधी सोबत की गठरी उठाए मेरे वक्त की पुष्ट को दोहरा करने लगी है। नहुसत की बांधी सोबत की गठरी उठाए मेरे वक्त की पुष्ट को दोहरा करने लगी है।
मैं बासी भभकती हुई शाम के खूनी जहराब से जामे दिल कितने दिन तक भरूंगी। मैं बासी भभकती हुई शाम के खूनी जहराब से जामे दिल कितने दिन तक भरूंगी। मैं इस कैद तन्हाई में और कितना जीऊंगी। मैं इस कैद तन्हाई में और कितना जीऊंगी। बहुत शुक्रिया। और आखिरी गजल पढ़ के मैं इजाजत चाहूंगी। ये गजल जो है, जो आपने जिक्र की, मैं कोशिश करेंगी कि याद रखा। बहुत शुक्रिया। कतरा कतरा बिखर रहा है कोई, कतरा कतरा बिखर रहा है कोई, बस करो हिज्र मर रहा है कोई। कतरा कतरा बिखर रहा है कोई, बस करो हिज्र मर रहा है कोई। कोई अब किस तरह बताए उसे, कोई अब किस तरह बताए उसे, तुझसे उम्मीद कर रहा है। कोई अब किस तरह बताए उसे, तुझसे उम्मीद कर रहा है कोई। अपने जख्मों की बदमिजाजी में, अपने जख्मों की बदमिजाजी में पपड़ियों सा उखड़ा है। अपने जख्मों की बदमिजाजी में पपड़ियों सा उखड़ रहा है कोई। गर्द होती हुई सदाओं से, गर्द होती हुई सदाओं से खामोशी से निथर रहा है। अपनी सांसों के खाली बर्तन में, अपनी सांसों के खाली बर्तन में बारहा प्यास भर रहा है। अपनी सांसों के खाली बर्तन में बारहा प्यास भर रहा है कोई। और आखिरी शेर के देख चेहरा बिगड़ न जाए कहीं, देख चेहरा बिगड़ न जाए कहीं, बेतहाशा संवर रहा है। देख चेहरा बिगड़ न जाए कहीं, बेतहाशा संवर रहा है। कतरा कतरा बिखर रहा है कोई,